टाबरां स्कूल छोड़े पाछी आई, थोड़ी देर बाहर धूप बैठणे रो टाइम मिलियो, जदे बकरियों ने थोड़ी देर रमाड़िया, क्योंकि मने बकरियां रमाड़णे रो कम टाइम मिले। ए निनिया निनिया है जो मने इयों माथे लाड ही घणो ही आवे। हूँ बकरियां छोटा देखा जेड़े तक रमाड़ा, हूँ जणा मोटा हुआ पछे केना रमाड़ी, जदी घणा रमाड़ा। मिनख मने जो है कि ये बकरियां ने इतना लाड कर राख्या है, तो टाबरों ने कितना राख्या हुआ। बकरियां ने गोदी में बैठा हूँ, जदी आ जाण लागे, बैठा ही रहण दियो, पण की करो, घर री जिम्मेदारियों माथे है ने, जो बैठा को रहण दे। जदी हूँ गुणो लेन पाछी आई, घरे आई, मैं लहंगो बनायो, लहंगे रो गुणो केड़ो काढ़ियो, ए मैं थाने ए थे बताओ, थां के में आवे, एक काम में मन लगाए रियो, जेड़े दूजोड़ो काम तैयार होवे तो वो काम बीच में ही पड़्यो। बाहर आए आसमान हमो कैमरो घुमाए तो आसमान पड़्यो एकदम साफ, मारे दिमाग री जो, जदी मैं मारे चेहरे माथे कपड़ा माथे कैमरो राख्यो, क्योंकि आज हिनोन करियो कोनी, जदी केड़ी मारे घर में बड़ो, जदी जण एसी वाला रूम में बड़े, ठाडो बर्फ हो, बाहर जाओ जदी थोड़ो धूप रो नजारो देखो, थोड़ो हा खाण न मिले। भाइयों, थोने मार वीडियो दा चैनल ना कर दियो फॉलो। जय श्री राम बोलो।